الرحمن الرحیم، السلام علیکم ناظرین. پروگرام آپ دیکھ رہے ہیں صحت اور تندرستی. جی یہ پروگرام آپ دیکھتے ہیں منگل کی شام 6:30 سے 7:30 بجے تک لائیو، اور آپ اس پروگرام میں شامل ہو سکتے ہیں ایک لائیو کال کے ذریعے. اگر آپ کسی بیماری کے حوالے سے جاننا چاہتے ہیں، اس کے بارے میں میڈیسن کے حوالے سے کچھ پوچھنا چاہ رہے ہیں، تو ضرور آپ کال کر سکتے ہیں. لائیو کال کرنے کے لیے نمبر اسکرین پہ بھی چل رہے ہیں، میں بھی آپ کے ساتھ شیئر کر دیتی ہوں. لائیو کال کرنے کے لیے آپ ڈائل کریں گے 05141022357. اور اس کے علاوہ جب بات چیت ہو رہی ہوتی ہے، اکثر آپ کی کال نہیں لگ پا رہی ہوتی، کوئی بات سمجھ نہیں پا رہے ہوتے، ہم بھی نہیں، کیونکہ کچھ آواز کا مسئلہ ایسا ہوتا ہے ہم تک آپ کی آواز کلیئر نہیں پہنچ رہی ہوتی، تو اس صورت میں آپ واٹس ایپ نمبر پہ اپنی بیماری کے حوالے سے بتا سکتے ہیں ڈیٹیل میں. تو واٹس ایپ نمبر اسکرین پہ چل رہے ہیں، میں بھی آپ کے ساتھ شیئر کر دیتی ہوں، آپ نوٹ کر لیجئے 0300911681. اور ایک اور واٹس ایپ نمبر ہے 0300339378. جی بالکل، یہ دو نمبر جو ہیں آپ نے نوٹ کر لیے ہوں گے. اور جب بھی آپ کال کریں تو کائنڈلی اپنے ٹی وی کا والیوم جو ہے وہ آپ لازمی بند کر لیا کیجئے، تاکہ آپ کی ہماری بات جو ہے وہ کلیئر ہو سکے. اور کیونکہ بیماری کے حوالے سے آپ بات کر رہے ہوتے ہیں، ڈاکٹر صاحب جب آپ سے بات کر رہے ہوتے تو کچھ بیماری کے حوالے سے تفصیل جاننا بڑا ضروری ہوتا ہے. کچھ ایسی علامات ہوتی ہیں، کچھ ہم ویٹ کے حوالے سے جب بات کر رہے ہوتے ہیں تو اپنا ویٹ آپ لازمی بتایا کیجئے، ایج بتایا کیجئے، کیونکہ کچھ بیماریاں جو ہیں وہ ایج کے حساب سے بھی ہوتی ہیں، کچھ ویٹ کی وجہ سے بھی ہوتی ہیں. اس لیے اپنے آپ کو آپ مکمل جو آپ کے حوالے سے معلومات ہیں، آپ کی بیماری کے حوالے سے جو ہسٹری ہے اس بارے میں آپ تفصیلاً بتایا کریں تو بہت آسانی ہو جائے گی آپ کے لیے بھی اور ہمارے لیے بھی. تو بالکل جی، اکثر ہم پروگرام میں کچھ ایسے ایشوز پہ بات کرتے ہیں جو طبی ہوتے ہیں، اور اس حوالے سے ڈاکٹر صاحب آپ کو جوابات دیتے ہیں، تفصیلاً بیماری کے حوالے سے بتاتے ہیں. تو آج بھی ڈاکٹر صاحب، ڈاکٹر حسیب علی خان زادہ صاحب ہمارے ساتھ موجود ہیں. تو پہلے پروگرام میں انہیں شامل کریں گے، پھر ہم آج کے جو کوسچنز ہیں ان سے کریں گے. السلام علیکم. وعلیکم السلام. کیسے ہیں ڈاکٹر صاحب؟ ٹھیک ہے الحمدللہ. آپ کیسی ہیں؟ اللہ کا شکر ہے، ٹھیک ٹھاک. گرمی زیادہ ہو گئی ہے، بالکل اور موسم گرم ہو گیا، موسم جو ہے بہت چینج ہو گیا ہے. ایک دم سے بارش بھی ہو جاتی ہے بیچ میں، اور ایک دم سے پھر جو ہے گرمی زور پکڑ لیتی ہے. تو اس صورت میں بھی ہم کیونکہ صحت کے حوالے سے پروگرام کرتے ہیں، تو جب بھی موسم چینج ہوتا ہے ہم اس حوالے سے بھی لازمی بات کرتے ہیں کہ تھوڑا سا آپ کو ہر موسم میں احتیاط کی بڑی ضرورت ہوتی ہے. اور خاص طور پہ جو پانی کا انٹیک ہے وہ آپ لازمی کیا کیجئے، کیونکہ ابھی مونسون، پری مونسون جو ہے وہ سٹارٹ ہو رہا ہے، تو اس میں بھی کافی ساری ایسی بیماریاں جو ہیں وہ آ رہی ہوتی ہیں. اور ساتھ میں جراثیم جو ہیں، کچھ ایسے وائرس ہوتے ہیں جو ہمارے ارد گرد موجود ہوتے ہیں. تھوڑا سا ان چیزوں کا جی بالکل، جب ٹمپریچر تھوڑا سا گرم ہو جاتا ہے اور ہوا میں نمی کی مقدار بھی زیادہ ہو جاتی ہے تو یہ ایک اچھا خوشگوار ماحول ہوتا ہے بیکٹیریا کو پلنے پھولنے کا نا. تو آپ نے جو بات کی، ہائیڈریشن بہت ضروری ہے، خصوصاً وہ مریض جن کو گردوں کی شکایت ہوتی ہے، جن کو یورین میں انفیکشن وغیرہ ہوتے ہیں، ان کو ہائیڈریٹ رکھنا چاہیے. یا لیور کے بھی جو پیشنٹس ہیں ان کو بھی احتیاط کرنی چاہیے، گرم خوراک وغیرہ ان چیزوں سے پرہیز رکھنی چاہیے. دوسری آپ نے ایک بڑی اچھی بات کی کہ جب پیشنٹ کال کرے تو ان کو چاہیے کہ اپنا ایج جو ہے وہ بتائیں، اپنا ویٹ بھی بتانا چاہیے. ان کو شوگر یا بلڈ پریشر تو نہیں یا کوئی اور اس طرح مرض لاحق تو نہیں ہے، وہ بھی آپ بتا دیں. بالکل ہسٹری جو ہے بیماری کے حوالے سے ان کو معلوم ہونی چاہیے. تو بالکل جی، ہم آپ کی کال بھی اس پروگرام میں شامل کریں گے، لیکن اس کے علاوہ ہم کچھ ایسے سوالات ہوتے ہیں جن کے بارے میں آپ جاننا چاہ رہے ہوتے ہیں جو ہماری صحت، اچھی صحت سے جڑے ہیں. تو آج بھی ہم بات کریں گے زیادہ تر، کیونکہ ہم نے کافی سارے پروگرام میں شوگر کے حوالے سے بات کی، ڈائبٹیز کے حوالے سے. تو آج بھی ہم کوشش کریں گے کہ ایک نظر ہم اس بیماری پہ ڈالیں اور اس کے جو سمٹمز ہیں، اس کی جو کمپلیکیشنز ہوتی ہیں اس حوالے سے ہم بات کریں. تو ڈاکٹر صاحب، شوگر کے حوالے سے تھوڑا سا میں چاہوں گی کہ ایک دفعہ پھر ہمارے جو ناظرین ہیں ان کی معلومات میں اضافے کے لیے آپ بتائیے کہ شوگر کی بیماری کیا ہے؟ شوگر ایک خطرناک بیماری ہے. اس میں آپ کا گلوکوز جو ہے وہ انرجی میں کنورٹ نہیں ہو پاتا، اور اس نتیجے میں آپ کا گلوکوز لیول جو ہے وہ خون میں
نارمل لیول سے زیادہ چلتا رہتا ہے اور انسولین کی ریزسٹنس ڈیولپ ہو جاتی ہے. اس نتیجے میں جسم کے مختلف آرگنز میں جو ہے وہ آہستہ آہستہ نقصان پہنچنا شروع ہو جاتا ہے. تو گلوکوز یعنی میٹھے کا انرجی میں تبدیل نہ ہونا اس کو شوگر کہا جا سکتا ہے. بالکل. اور ڈاکٹر صاحب یہ بھی بتائیے کہ شوگر کے مریضوں کو کن پیچیدگیوں کا سامنا کرنا پڑتا ہے, کیا طبی اثرات ہوتے ہیں ان کی صحت پہ؟ شوگر کے مریضوں کو تو شروع میں جو ہے وہ عام جو سمٹمز ہوتے ہیں جیسے یورین کا بار بار آنا, پیاس لگنا, اس طرح کے علامات, تھکاوٹ وغیرہ محسوس ہونا شروع ہو جاتا ہے. ان کا ویٹ بھی کم ہونا شروع ہو جاتا ہے. لیکن جو شوگر چلتا رہتا ہے اور وقت گزرتا رہتا ہے تو اس نتیجے میں مریضوں کو کمپلیکیشنز جو ہے وہ ڈیولپ ہونا شروع ہو جاتی ہے. جیسے کہ آپ نے سنا ہوگا مریض کا پاؤں کٹ گیا, جیسے آپ نے سنا ہوگا مریض کی آنکھوں نے کام کرنا چھوڑ دیا, جیسے آپ نے سنا ہوگا گردے فیل ہو گئے شوگر کے. تو یہ ساری کمپلیکیشنز جو ہے یہ لیٹر سٹیج میں ڈیولپ ہونا شروع ہو جاتی ہے کہیں نہ کہیں. صحیح. تو ڈاکٹر صاحب جیسا کہ آپ نے کہا کہ نظر کی کمزوری ہو جاتی ہے اور کڈنیز کے لیے بھی یہ نقصان دہ ہے, خاص کر جب ہم دیکھتے ہیں تو شوگر کے جو مریض ہیں وہ بالکل مطلب اپنی جو ذمہ داریاں ہیں ان کی وہ نبھا نہیں پا رہے ہوتے ہیں ان علامات کی وجہ سے. تو آپ کیا کوئی ہومیوپیتھی میں ایسی میڈیسن ہوگی, کیونکہ ایلوپیتھی میں تو وہ علاج کروا رہے ہوتے ہیں, میڈیسن لے رہے ہوتے ہیں, لیکن جو ان کی علامات ہوتی ہیں تکلیف دہ جو ہوتی ہیں ان سے چھٹکارا پانا ذرا مشکل ہو جاتا ہے. بالکل, یہ بھی ایک تلخ حقیقت ہے کہ شوگر کا مریض حالانکہ علاج کروا رہا ہے, پرہیز بھی کر رہا ہے اور ڈاکٹر کی ہدایات کے مطابق چل رہا ہے, لیکن پھر بھی کہیں نہ کہیں وہ اس کے گردے خراب ہو جاتے ہیں, کہیں نہ کہیں وہ نیوروپیتھی کا شکار ہو جاتا ہے, کہیں نہ کہیں اس کے پاؤں میں زخم بن جاتا ہے جو ٹھیک نہیں ہو پاتا. یہ تو ایک کڑوی حقیقت ہے. جہاں تک کنونشنل میڈیکل سائنس کی بات ہے, ہومیوپیتھی میں سائزیجیم ہم بار بار نام بتاتے ہیں. جی بالکل, یہ ایک ایسی دوا ہے کہ یہ آپ کو شوگر لیول بھی کنٹرول کرتی ہے اور آپ کے شوگر کی وجہ سے جو کمپلیکیشنز جنہوں نے ڈیولپ ہونا ہے ان کمپلیکیشنز سے بھی آپ کو بچاتی ہے. صحیح. تو ڈاکٹر صاحب کچھ ایسی احتیاط بھی ہوتی ہوں گی, جیسے ہی مریض کو پتہ چلا کہ جی شوگر جو ہے, بعض اوقات ہم یہ بھی دیکھتے ہیں کہ جی فیملی میں کسی ہمارے والد کو یا والدہ کو ہے یا ہمارے جو دادی دادا ہیں وہ یہ مطلب خاندانی ایک بیماری اس کو آپ کہہ سکتے ہیں وہ چلی آ رہی ہے. تو ایسی کیا احتیاط کرنی چاہیے لوگوں کو کہ یہ موروثی جو بیماری ہے یہ اڈاپٹ نہ ہو؟ ایک چیز آپ کے جینز میں آ گئی, ادھر بھی ایک بات جو ہے وہ بڑی تلخ حقیقت کی ہے. ایک چیز آپ کی جینز میں آ گئی, فرض کریں آپ کی جینز میں شوگر آ گیا, ٹھیک ہے, آپ اس کو احتیاط کر کے ڈائٹ میں تبدیلیاں کر کے آپ اس کو ڈیلے تو کر سکتے ہیں, ٹھیک ہے, ڈیلے کر سکتے ہیں, لیکن عمر کے کسی نہ کسی حصے میں آپ کو وہ بیماری لاحق ہو جاتی. اسی طرح دل کے مرض کا بھی ہے, ٹھیک ہے. اگر آپ کے خاندان میں شریان بند ہونے کی بیماری ہے تو آپ ورزش کر کے, آپ لائف سٹائل چینج کر کے, آپ ڈائٹ چینج کر کے اس کو ڈیلے کر سکتے ہیں. یعنی شاید اگر آپ بہت احتیاط کریں آپ کی دل کی شریان 50 سال کی عمر میں نہ بند ہو لیکن 60 سال کی عمر میں جا کے. جی بالکل. تو جی مطلب لائف سٹائل آپ چینج کر کے اپنی ڈائٹ میں تھوڑی سی ایسی چیزیں شامل کر کے, اور تیسرا ایکسرسائز جو ہم بار بار اپنے پروگرامز میں بتا رہے ہوتے ہیں, ان چیزوں سے جو ہے آپ جو بیماریاں ہیں جو موروثی بیماریاں ہیں ان سے کس حد تک کسی حد تک جو ہے آپ بچ سکتے ہیں, لیکن بڑی مطلب احتیاط بھی لازمی ہوتی ہے ان چیزوں میں. خیر, ایک کالر ہمارے ساتھ موجود ہیں, کال لیتے ہیں. السلام علیکم. جی کون بات کر رہے ہیں؟ یہ احمد نواز بات کر رہا ہوں میں ملتان خانوال سے. جی کیا کہنا چاہیں گے؟ یہ نا 1 سال سے نا میرا لیفٹ بازو تھوڑا سا کمزور ہو گیا ہے, تو اس کا سٹی سکین اور ایم آر آئی ٹیسٹ کروایا ہے تو اس میں وہ کہتے ہیں دماغ میں تھوڑی سی رسولی آئی ہے, نظر آئی ہے. ٹھیک ہے, ٹھیک ہے. اور ہاتھ پاؤں آپ کے بہت کمزور ہو گئے بنسبت دوسرے کے؟ ہاں, جو لیفٹ سائڈ کا ٹانگ ہے اس میں تھوڑا سا کھچاؤ ہے اور بازو میں بہت کمزوری ہو گئی ہے.
अब का हरकत तो है लेकिन नॉर्मल है हरकत। सही सही। और चलने फिरने में कोई दुश्वारी भी महसूस करते हैं? हाँ, थोड़ा सा खिंचाव, लेफ्ट साइड में थोड़ा सा खिंचाव महसूस होता है। ठीक है, मैं इस हवाले से आपको मेडिसिन तजवीज़ करूंगा और आप जो है सुनिएगा तवज्जो से। जी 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 जी। ठीक है जी, बहुत शुक्रिया कॉल के लिए। आप प्रोग्राम देखते रहिए, डॉक्टर साहब आपको जवाब देते हैं। अच्छा, तो जैसे कि इन्होंने बताया कि लेफ़्ट साइड जो है वो कमज़ोर हो गया, इसका ताल्लुक दिमाग के साथ होता है। ठीक है, जैसे कि आपके जिस्म के किसी हिस्से में भी खून की शरियानों में बंदिश पैदा होती है, इसी तरह आपके जो दिमाग की शरियानें हैं उनमें भी कहीं ना कहीं बंदिश पैदा हो जाती है, जिसकी वजह से खून की Proper जो है वो सर्कुलेशन नहीं हो पाती और दिमाग का वो हिस्सा जो आपके लेफ़्ट साइड को कंट्रोल कर रहा है उसमें ऑक्सीजन की कमी मुसलसल आ रही होती है। उस नतीजे में आपका जो राइट हेमिस्फीयर है ब्रेन का और लेफ़्ट साइड है वो वीक होना शुरू हो जाता है, उसमें कमज़ोरी महसूस होना शुरू हो जाती है। ऐसी कंडीशन में लेकेसिस 200 पोटेंसी में अगर इस्तेमाल की जाए तो इसके साथ इनकी लेफ़्ट साइड की जो कमज़ोरी है वो भी रिकवर हो जाएगी और इनके खून में इनके दिमाग में खून की रवानी भी बहाल हो जाएगी। सही, लेकेसिस ये दवा का नाम है, आपने नोट कर लिया होगा। डॉक्टर साहब, जैसे कि इन्होंने कहा कि एक साइड जो है लेफ्ट वो हाथ पांव जो है वो काम नहीं कर रहे, तो इसी तरह हम फालिज के मरीजों को देखते हैं कि उनका भी इसी तरह की कुछ इलामात होती हैं। तो क्या ये जो मेडिसिन है फालिज के मरीज भी इस्तेमाल कर सकते हैं? जी बिल्कुल, वो मरीज जिनको लेफ़्ट साइड में फालिज हुआ है, जिनका लेफ़्ट साइड मुतासिर हुआ है, वो लेकेसिस 200 में इस्तेमाल कर सकते हैं। इसके अलावा और भी बहुत सारी मेडिसिन्स हैं। तो जिनको राइट साइड का जो है वो कास्टिकम इस्तेमाल कर सकते हैं, वो पोलम्बम मेट का इस्तेमाल कर सकते हैं। राइट साइड की दवाइयाँ मुख्तलिफ हैं और लेफ़्ट साइड ब्रेन की जो दवाइयाँ हैं वो मुख्तलिफ होती हैं। बिल्कुल जी, यानी कि राइट साइड का जो फालिज है उसके लिए होम्योपैथी में मेडिसिन डिफरेंट है और जो लेफ़्ट साइड का फालिज है उसके लिए डिफरेंट होती हैं। तो ये थोड़ा सा आप, क्योंकि बातचीत हो रही होती है मेडिसिन के हवाले से बताई जाती हैं, तो थोड़ा सा इन चीज़ों में भी आप थोड़ा सा फ़र्क जो है हम बताते हैं आपको, उसको भी थोड़ा सा नोट कर लिया कीजिए। अक्सर ऐसा ना हो कि कुछ लोग सुन रहे होते हैं, सुन के तो वो फिर मेडिसिन कहते हैं हाँ जी बीमारी यही है तो इसी के लिए फिर ले लें, लेकिन थोड़ी सी नोयत मुख्तलिफ होती है। हमारी होम्योपैथी जो है इनमें अद्वियात बहुत ज़्यादा हैं, ठीक है, और इनमें हर मरीज़ की दवाई मुख्तलिफ है और फिर मर्ज़ की मॉडलिटीज़ देखी जाती हैं, ठीक है। हर मरीज़ का एक मर्ज़ मुख्तलिफ कैफियत का होता है, ठीक है। उस कैफियत को मद्देनज़र रखते हुए जब सही दवाई तजवीज़ की जाती है तभी मरीज़ को शिफा मिलती है। अब सिर्फ शुगर की बात करें तो शुगर में भी हम देखते हैं अपने प्रैक्टिस में कि बाज़ औक़ात स्ट्रेस की वजह से आपका शुगर लेवल शूट करता है, ठीक है। तो यहाँ पे हम उस मरीज़ के स्ट्रेस लेवल को, आसाब को अगर एड्रेस नहीं करेंगे और शुगर की दवाई लगाए रखेंगे और उसका शुगर तो कुछ हद तक कंट्रोल हो जाएगा, लेकिन उसको शुगर से मुकम्मल शिफा नहीं मिलेगी जब तक हम उसके जो कॉजेटिव फैक्टर है जिस वजह से शुगर हो रही है उसको पहले एड्रेस करना बहुत ज़रूरी होता है। सही। डॉक्टर साहब, हम शुगर के हवाले से बात कर रहे थे तो जाहिर सी बात है आपने उसके जो असरात हैं जिस्म पे उस हवाले से बात की। मज़ीद भी हम कुछ सवालात इस हवाले से करेंगे। कॉलर हमारे साथ मौजूद हैं, कॉल लेते हैं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम जी, डॉक्टर साहब से बात करा देंगे? जी कीजिए बात। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम जी, कैसे हैं आप, कहाँ से बात कर रहे हैं? अल्हम्दुलिल्लाह। डॉक्टर साहब इकबाल बात कर रहे हैं इस्लामाबाद से। जी इकबाल, क्या पूछना चाहेंगे? बेटी है, इसको मेरा पेशाब का मसला है, मतलब पेशाब जो है ना वो कंट्रोल नहीं होता। ठीक है ठीक है। वैसे है जैसे निकलने वाला है। और आपकी उम्र कितनी है? बेटी की उम्र है 42। 42, ठीक है। उनके बच्चे हैं? नहीं, अनमैरिड है। अनमैरिड है, ठीक है। उनको कोई इन्फेक्शन है, यूरिन में जलन वगैरह होती है? इन्फेक्शन था उनको, एलोपैथिक की दवाई दी है, उसके बाद कोई होम्योपैथिक भी इस्तेमाल कर रहे हैं लेकिन उनका कंट्रोल नहीं हो रहा। ठीक है, मैं उनके लिए एक मेडिसिन। थोड़ा रक्त ज़्यादा है और क्या कहते हैं ये पेशाब जो है ना कंट्रोल नहीं होता। ठीक है ठीक है, मैं उनके लिए पी लें तो बार बार आता है। कभी कभी जनाब ऐसा होता है जैसे निकलने वाला है। वेट कितना है? वेट उनका 86 है। 86, ठीक है ठीक है। आप प्रोग्राम देख जी। दूसरा मैं अपने मतलब डॉक्टर साहब बात करनी है जी जी जी।
मेरी उम्र है 74। माशाल्लाह जी। तो मुझे पहले तो घुटनों में दर्द का मसला था। तकरीबन 1-1.5 महीने से मुझे पाँव की एड़ियों में सख्त दर्द हो रहा है। ठीक है ठीक है। जो लेफ्ट साइड है उसकी एड़ी जो है उसमें बहुत ज्यादा दर्द है और पाँव में भी दर्द है। राइट साइड में मेरी इतना ज्यादा नहीं है, कम है। ठीक है ठीक है। ये भी मतलब कंट्रोल नहीं हो रहा, मुझे चलना फिरना भी मुश्किल हो गया। और आप अपना यूरिक एसिड वगैरह आपने कभी चेक यूरिक एसिड डॉक्टर साहब मेरा तकरीबन 6 महीने पहले था कोई 7, ठीक है। हाँ हाँ। तो अभी मैंने 1.5 महीने पहले करवाया, वो 6.5 है। ठीक है ठीक है। 6.5 है। बाकी कोलेस्ट्रॉल भी तकरीबन बॉर्डर लाइन पे है। ठीक है। मैं आपको भी दवाई तजवीज़ करूँगा। शुगर भी नहीं है, ब्लड प्रेशर भी नहीं है। ठीक है, आप प्रोग्राम देखते रहिए, डॉक्टर साहब आपको जवाब देते हैं। बहुत शुक्रिया कॉल के लिए। अच्छा, तो ये ख़वातीन में अक्सर ये जिन ख़वातीन को यूरिन इन्फेक्शन बार बार होता है, रिकरेंस होती है इन्फेक्शन में, उनको कॉम्प्लिकेशन ये पेश आ जाती है कि उनको पेशाब की शिद्दत जब महसूस हो तो वॉशरूम तक पहुंचने से पहले उनका पेशाब जो है वो खारिज होता है, पेशाब कंट्रोल नहीं हो पाता। ठीक है, इस सिचुएशन में कास्टिकम ये दवा का नाम? जी बिल्कुल, कास्टिकम 30 पोटेंसी में सुबह दोपहर शाम इनको लेनी चाहिए 1 हफ्ते के लिए मुसलसल। ठीक है, तो इंशाल्लाह इनकी ये तकलीफ जो है वो रिजॉल्व हो जाएगी। ठीक है, और इनकी अपनी जो जी बिल्कुल, इन्होंने अपना बताया कि इनको एड़ी में दर्द है और घुटनों में भी दर्द होता है। यूरिक एसिड भी इन्होंने करवाया, कोई 6+ चल रहा था। बाज़ औक़ात होता यूँ है कि यूरिक एसिड आपके खून में तो नॉर्मल पाया जाता है, लेकिन यही यूरिक एसिड जब आपके जोड़ों के फ्लूइड में डिपॉजिट हो जाता है, उधर जमा हो जाए, उधर से निकलने में इसको वक्त लगता है। सही। इसमें इनको दवाई में जो मैं तजवीज़ करूँगा, एक दवाई है लीडम 30 पोटेंसी में, और दूसरी दवाई है आर्टिका यूरेंस क्यों पोटेंसी में 10 कतरे सुबह 10 कतरे शाम को। इंशाल्लाह इसके साथ इनकी तकलीफ भी कम हो जाएगी और यूरिक एसिड भी इनका जो है वो नॉर्मल रहेगा। सही। डॉक्टर साहब, तो यूरिक एसिड के हवाले से आप बता रहे हैं, तो अक्सर हम देखते हैं ख़वातीन को भी ये प्रॉब्लम है, मर्द हज़रात को भी इसका प्रॉब्लम है, और काफ़ी सारे लोग जो है शिकायत करते हैं एड़ी में दर्द की और इस तरह जोड़ों में तकलीफ की। तो जिस तरह हम देख रहे हैं, इसकी कोई एक मखसूस जो है किस तरह निशानदेही हो सकती है कि कुछ ऐसी ख़ास अलामत की यूरिक एसिड का पता चल जाए कि? और इसकी ख़ास अलामत आपकी टांगों से शुरू होती है, आपके ख़ुसूसन एड़ियों में, एंकल्स में आपके जो है वो पेन और स्वेलिंग की कैफियत, या आपके जो उंगलियां हैं पैरों की उसमें भी खिंचाव सा महसूस होना, ये इसकी फर्स्ट इंडिकेशन है। घुटनों में खिंचाव महसूस होना, ये भी इसकी एक बड़ी इंडिकेशन है। पेशाब में बहुत ज़्यादा पीलापन महसूस होना, पेशाब बहुत ज़्यादा ऑयली होना, अक्सर पेशेंट कहते हैं पेशाब बहुत ज़्यादा तेल जैसा मालूम होता है, तो वो भी इसकी एक इंडिकेशन है। सही। तो डॉक्टर साहब, यूरिक एसिड के जो मरीज़ हैं, जो मेडिसिन आपने बताई हैं, यही तमाम मरीज़ इस्तेमाल कर सकते हैं या डिफरेंट उनकी कंडीशन देख के डिफरेंट मेडिसिन है? देखिए, यूरिक एसिड की बहुत सारी अद्वियात हैं। ठीक है, आर्टिका यूरेंस क्यू पोटेंसी में हर यूरिक एसिड का मरीज इस्तेमाल कर सकता है। आर्टिका यूरेंस, जी, ये आपका यूरिक एसिड कम करेगा। ठीक है। लेकिन अगर आपका हाइपर यूरिसीमिया, यानी आपका यूरिक एसिड बार बार बढ़ रहा है, इवन आप गोश्त भी नहीं खा रहे, आप मछली भी नहीं खा रहे, आप साग भी नहीं खा रहे, और फिर भी आपका यूरिक एसिड जो है वो बढ़ रहा है, तो उसकी कोई वजह है। उस वजह को जब तक ट्रीट नहीं किया जाएगा तो मुस्तकिल तौर पे आपका यूरिक एसिड लेवल नॉर्मल पे नहीं आएगा। ठीक है। थोड़ी सी जो परहेज है, एहतियात है, ये भी लाजमी है मेडिसिन के साथ साथ। एक और कॉलर हमारे साथ मौजूद हैं, कॉल लेते हैं। अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम अस्सलाम, कौन बात कर रहे हैं? जी, क्या कहना चाहेंगे? डॉक्टर से बात करते हैं। जी कीजिए बात। मेरी दाया बाजू और दाया टांग के काम मतलब चलने में ये तो बोलने में फर्क है। मेरा डॉक्टर को दिखाया था, वो कहते हैं कि आपका जो सर में जो रमन है वो छोटा है। ठीक है। और आपको बोलने में भी कोई शिकायत, कोई प्रॉब्लम होती है?
सॉरी, स्पीच में भी आपको कोई शिकायत महसूस होती? स्पीच में ठीक है, ठीक, अभी हुई है, स्पेलिंग से अभी हुई है। ठीक हो गया, ठीक हो गया। आप इस तरह कीजिएगा, जो आपकी तशखीस हुई है वो मुझे व्हाट्सएप पे लाजिमी भेजिएगा, ठीक है? ठीक है, मैं इस हवाले से डिटेल में बताता भी हूँ और कुछ दवाई भी आपको एडवाइस करूँगा। चलो ठीक है, ठीक। ओके। जी बहुत शुक्रिया कॉल के लिए। प्रोग्राम देखते रहिए और जो रिपोर्ट्स टेस्ट हैं वो व्हाट्सएप नंबर पे भेज भी सकते हैं। हाँ जी बिल्कुल, ये जिस तरह इन्होंने बताया कि लेफ्ट साइड कमज़ोर हो रही है, जी। अब इनका केस जो पिछले कॉलर ने कॉल की थी उनसे इनका सिनेरियो बिल्कुल डिफरेंट है, ठीक है? यहाँ पे डिजेनरेशन की बात हो रही है, ठीक है? हराम मगज़ यानी स्पाइनल कॉर्ड। जी। आपका दिमाग जो है वो आपके वजूद का कंप्यूटर है, आपके वजूद का ड्राइवर है, और जो आपका स्पाइनल कॉर्ड है जो रीढ़ की हड्डी में से होता हुआ गुजरा है, उस हराम मगज़ के ज़रिए आपके वजूद में न्यूरो ट्रांसमिशन होती है, पूरे वजूद और दिमाग की आपस में एक कोऑर्डिनेशन होती है, ठीक है? जब आपके स्पाइनल कॉर्ड में हराम मगज़ में कोई डिजेनरेशन होना शुरू हो जाए तो आपका दिमाग का और आपके वजूद का राबिता जो है वो मुनक़ता होना शुरू हो जाता है। डॉक्टर साहब यहीं पे हम माजरत के साथ बात को रोकेंगे क्योंकि टाइम हो गया, एक छोटी सी ब्रेक है, ब्रेक से वापस आएंगे, यहीं से कंटिन्यू करेंगे। वेलकम बैक नाज़रीन, हम गए थे एक छोटी सी ब्रेक पे और ब्रेक पे जाने से पहले एक कॉलर हमारे साथ मौजूद थे और उन्होंने अपना मसला जो है वो डिस्कस किया। डॉक्टर साहब बता रहे थे जिस तरह हराम मार्क्स के हवाले से कि ये कनेक्शन होता है हमारी जो दिमाग का, जो ज़ाहिर है पूरा जिस्म उसने कंट्रोल करना होता है। डॉक्टर साहब वहीं से बात को हम कंटिन्यू करेंगे। हाँ जी बिल्कुल, तो इसमें डिजेनरेशन जब होना शुरू हो जाती है तो मरीज़ के एक हाथ या एक पाँव में कमज़ोरी, और वो कमज़ोरी होती है प्रोग्रेसिव, यानी इस कमज़ोरी ने वक्त के साथ साथ इजाफ़ा करना होता है, एक हाथ से दूसरे हाथ में तब्दील हो जाती है, हत्ता कि मरीज़ जो है वो गर्दन मोड़ने से भी कासिर हो जाता है, ठीक है? इसमें एक कंडीशन आती है हमारे पास माजूर बच्चों में जो स्पाइनल मस्कुलर एट्रोपी SMA, बहुत ज़्यादा केसेस हमने डील किए हैं, पेशेंट इसमें रिकवर हो जाते हैं। अच्छा। इसमें फिजियोथेरेपी बहुत ज़रूरी है, ठीक है? ये जो नर्व्स हैं ये अपना कनेक्शन री एस्टेब्लिश करते हैं, ठीक है? तो इसमें फिजियोथेरेपी बहुत ज़रूरी है, इसमें अद्वियात भी बहुत ज़रूरी है। इनके जो रिपोर्ट्स हैं, अगर इनका नर्व कंडक्ट स्टडी हुआ है तो वो मुझे भेजें, अगर इनका स्पाइन का MRI हुआ है वो मुझे भेजें, अगर स्पाइन से कोई फ्लूइड निकाल के उसकी कोई तशख़ीस हुई है तो वो भी मुझे भेजना चाहिए इनको, उस मुताबिक मैं इनको एडवाइस करूँगा। बिल्कुल जी, आप प्रोग्राम देख रहे होंगे, डॉक्टर साहब ने तफसीलन आपको बता दिया है। उसके लिए ज़रूरी है क्योंकि मेडिसिन बताने से पहले थोड़ा सा, जिस तरह हम पहले भी बात कर रहे थे कि एक हिस्ट्री होती है हर बीमारी की, तो आप थोड़ा सा जो टेस्ट करवा रखे हैं आपने, रिपोर्ट्स हैं आपके पास, जितने भी तमाम आपकी फ़ाइल है वो आप सेंड भी कर सकते हैं, और अगर नज़दीक तरीन है तो आप विज़िट भी कर सकते हैं। डॉक्टर साहब इस्लामाबाद में G9 मरकज़ में होते हैं, इनका क्लिनिक है गफ़ार होम्योपैथिक फैमिली क्लिनिक के नाम से। तो पीर को, मंगल और बुध डॉक्टर साहब इस्लामाबाद में अपने क्लिनिक पे मौजूद होते हैं, तो आप विजिट कर लें तो ज़्यादा बेहतर है। बिल्कुल, और इस किस्म के अमराज जहाँ भी डिजेनरेशन की बात आती है वहाँ पे आपकी कन्वेंशनल मेडिकल साइंस फेल हो जाती है, ठीक है? एलोपैथी आपकी फेल हो जाती है, ख्वाह वो स्पाइनल मस्कुलर एट्रोपी है, ख्वाह वो पार्किंसंस डिजीज़ है, ख्वाह कोई भी डिजेनरेटिव डिजीज़ है, वहाँ पे एलोपैथी टोटली फेल हो जाती है। होम्योपैथी यहाँ पे आपको रेस्क्यू करती है, न सिर्फ आपके डिजीज़ के प्रोग्रेशन को रोकती है बल्कि आपकी जो रिग्रेशन हुई है, यानी जो मर्ज की वजह से आपका जो नुकसान हुआ है उसको भी रिकवर करने में हेल्प करती है। इन किस्म डिजेनरेटिव डिजीज़ में मरीज़ को फिज़िकली जो है मसरूफ़ रहना या एक्सरसाइज करना बहुत लाजमी है। एक्सरसाइज के ज़रिए, फिजियोथेरेपीज़ के ज़रिए इस डिजेनरेशन को रोका जा सकता है। बिल्कुल जी, एक और कॉलर हमारे साथ मौजूद हैं, कॉल लेते हैं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम जी, बाजी क्या हाल है, ठीक है जी? ठीक ठाक, अल्लाह का शुक्र है। कौन बात कर रहे हैं?
जी स्वास्थ्य से बात कर रहा हूँ सालार खान। जी। डॉक्टर साहब से थोड़ा बात करना है। जी जी कीजिए बात। अच्छा डॉक्टर साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम जी, कैसे हैं आप? डॉक्टर साहब पख्तो के खबर को मदद जमंगा उर्दू के मुख्तलिफ मुश्किलात ज़द डायलिसिस बानी यमा हाँ जी और द उर्दू तकरीबन दायो काल में होती उसकी द उर्दू ना जोड़ा मा हाँ जी हाँ और पर डायलिसिस बान पहाड़ द्रम और बानी डायलिसिस को मा हाँ गुर्दे दिसेंगे दी गुर्दे गुर्दे को जिदा गुजारा होके गाती यो दम फिर खुनी हाँ जी वो कमजोरी जमात है तकलीफ के बाहर द्रम और डायलिसिस लजमा हो पार किडनी सेंटर के डायलिसिस को मा और द मोहरों दे तकलीफ खपूत राजी इस तकलीफ रात नूर निश्चय जी हाँ जी हाँ हाँ सही ना ना नूर सही तकलीफ निश्चय सिद्धा da kaki da great bijile ne za ki waki ya biani ti jet kharati ya biya da gai हाँ जी हाँ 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 au ja सही है ठीक شدی معنی خبر کوم شوگر خودی نشته sugar mistake ko control صحیح ہے جزات کی دوایان خیم و احتیاطم نہ تخم haji kha dera mehrbani صحیح بہت شکریہ کال کے لیے. آپ پروگرام دیکھتے رہیے, آپ کو جواب دیتے ہیں. تو یہ کڈنیز جو ہے ان کے تھوڑے ڈاؤن ہو گئے ہیں جی جو کڈنیز کا فلٹریشن ریٹ ہے وہ ڈاؤن جا رہا ہے. ڈاکٹر نے کہا ہے کہ آپ کے گردے کمزور ہو گئے ہیں, فیل تو نہیں ہے لیکن کمزور ہوتے جا رہے ہیں. ڈائبیٹک بھی ہے, ڈائبیٹک نیپروپیتھی یعنی شوگر کی وجہ سے گردوں کا خراب ہونا, یہ بڑا عام مسئلہ ہے. جب مریض کو 10-12 سال 20 سال شوگر رہے تو ان کو اس قسم کی کمپلیکیشنز آنا شروع ہو جاتی ہے. ٹھیک ہے, کریٹینین ان کا بڑھ رہا ہے, یوریا ان کا بڑھ رہا ہے, تو اس حوالے سے ان کو ہم دوائی تجویز کریں گے. ایک ہی دوائی تجویز کریں گے. شوگر کی وجہ سے جب گردوں میں نقصان ہونا شروع ہو جاتا ہے اس میں دوائی کا استعمال ہے ایل سیرم. ایل سیرم یہ دوا کا نام ہے, یہ آپ نوٹ کر لیجئے. ELLSERUM ایل سیرم 200 پوٹنسی میں دن میں ایک خوراک لینی چاہیے. باقی ان کو اپنی ڈائٹ جو ہے وہ تبدیل کرنی چاہیے. پوٹاشیم انٹیک, سوڈیم انٹیک کم کرنا چاہیے, یعنی نمک چاول وغیرہ یہ چیزیں کم کرنی چاہیے. اور ان کو چاہیے کہ اپنی پروفائل ہمارے پاس بھیج دیں واٹس ایپ پہ, اس مطابق ان کو ایڈوائز کیا جائے گا. کیونکہ یہ پیشنٹ جو ہے ایونچولی انہوں نے جانا ہوتا ہے CRF میں, یعنی رینل فیلئر جو ہے وہ اس طرف ان کا, تو ان کو چاہیے کہ مجھے رپورٹس بھیج دیں, میں ساری تفصیل میں دیکھ کے. بالکل, کیونکہ انہوں نے پشتو میں بات کی تو آئی تھنک یہ ذرا شاور والی سائڈ سوات سے تھے. سوات میں تو ہم ہوتے ہیں سنڈے والے دن, سوات میں ڈاکٹر صاحب موجود ہوتے ہیں جی سنڈے کو. آپ اگر وہاں پہ وزٹ کرنے اپنی رپورٹس کے ساتھ تو زیادہ بہتر ہو جائے گا. تو بالکل جی, ہمارے ساتھ ایک اور کالر موجود ہیں, کال لیتے ہیں. السلام علیکم. السلام علیکم میڈم. جی وعلیکم السلام, کون بات کر رہے ہیں؟ میں جاوید خان بات کر رہا ہوں اسلام آباد سے. جی کیا کہنا چاہیں گے؟ مجھے یہ رائٹ ٹانگ پہ ویریکوز ہے. رائٹ ٹانگ میں کیا ہے؟ ویریکوز ہے. ویریکوز وینز ہے, ابھی ٹھیک ہو جائیں گی. صحیح ہے, ٹھیک ہو جائے. پین تو نہیں ہوتا ہے؟ پین نہیں ہے. ٹھیک ہو جائیں گی, میں آپ کو دوائی تجویز کروں گا. جی بہت شکریہ کال کے لیے. آپ پروگرام دیکھتے رہیے, ڈاکٹر صاحب آپ کو دوا کا نام بتاتے ہیں. تو یہ ویریکوز وینز ہے. ابھی یہ پچھلے دنوں ایک پروفیسر صاحب تھے نا, ان کے ویریکوز وینز کا مسئلہ تھا, وہ 25 سال سے تھا ان کو نا, اور ان کے جو رگیں ہیں وہ اتنی ابھر کے سامنے آ جاتی کہ ان کو بلیڈنگ ہونا شروع ہو جائے, کسی چیز کے ساتھ لگ جائے نا بلیڈنگ ہونا شروع. تو 25 سال اس بیچارے نے آپریشن بھی کروائے, کوئی 35 رگیں انہوں نے نکالی بھی ہے آئیڈینٹیفائی, پھر ان کو دوبارہ ویریکوز بن گئے. ہم نے ایک دو مرتبہ دوائی دی, وہ بالکل ٹھیک ہو گیا تھا. پھر انہوں نے ہمیں ایک انٹرویو بھی ان کے ساتھ ہم نے ریکارڈ کی. ہیمامیلس کیو پوٹنسی میں, ہیمامیلس یہ دوا کا نام ہے, آپ نوٹ کر لیں. ہیمامیلس کیو پوٹنسی میں 10 قطرے صبح, 10 دوپہر, 10 شام کو, اور تھوڑے سے پانی میں. دوسری دوائی ہے کلکیریا فلور. کلکیریا فلور, کلکیریا فلور 6 پوٹنسی میں 4 گولی 3 ٹائم لیں گے. ایک ہفتے کے لیے اسی طرح جاری رکھیں گے تو انشاءاللہ ایک ہفتے میں ہی ان کے ویز جو ہے وہ ڈیزالو ہو جائیں گے اور بالکل نظر نہیں آئیں گے. صحیح, بالکل جی. میڈیسن آپ نے نوٹ کر لی ہیں تو آپ نے اس کا استعمال جس طرح ڈاکٹر صاحب نے بتایا اسی طرح کرنا ہے. ایک اور کالر ہمارے ساتھ موجود ہیں, کال لیتے ہیں. السلام علیکم. وعلیکم السلام. جی کون بات کر رہے ہیں؟ جی سر بات کر رہا ہوں تحصیل گجر خان سے. جی کیا کہنا چاہیں گے؟
हेलो, जी जी आप टीवी का वॉल्यूम अगर बंद कर दें फिर बात करें ताकि आपकी आवाज़ जो है वो क्लियर हम तक आ सके। जी जी बंद कर दिया है तो बंद। जी अब बताइए क्या मसला है। जी मुझे मेंदे में बहुत ज्यादा तकलीफ रहती है जी, कोई चीज भी खाता हूँ सही हजम नहीं होती, अच्छा, उसकी वजह से जो दर्द होता है बहुत ज्यादा। सही है, ठीक है। जलन भी होती है आपको, सीने में जलन होती है? जी हर वक्त नहीं होती डॉक्टर साहब, किसी टाइम होती है बस। ठीक है, ठीक है। कोई दवाइयाँ वगैरह खा रहे हैं सुबह निहार पेट? जी अभी तो नहीं, पहले तो राती शादी वगैरह खाता रहता था, थोड़ा आराम रहता था, अभी नहीं होते ऐसे। ठीक है, मैं आपको 2 दवाइयाँ तजवीज़ करूँगा, आपने दोनों लेनी है, ठीक है? और मेरे जो मसल हैं ये भी गर्दन होते हैं, ये बहुत ज्यादा दर्द करते हैं, बहुत ज्यादा। सही, ठीक है, आपका मैदा ठीक हो जाएगा इंशाल्लाह। जी बहुत शुक्रिया कॉल के लिए, आप प्रोग्राम देखते रहिए, डॉक्टर साहब आपको जवाब देते हैं। एक तो इनका मैदे का मसला और दूसरा है इनका गर्दन हाँ, दर्द। ये मैदे में दर्द होना अल्सर की अलामत है, पेप्टिकल मैदे में अल्सर की। इसमें टॉप दवाई जो है वो है हाइड्रास्टिस। हाइड्रास्टिस 1x पोटेंसी में 10 कतरे सुबह निहार और 10 कतरे दोपहर को खाने से पहले लेंगे तो इंशाल्लाह इनको दर्द दोबारा नहीं होगा, इनका मसला रिजॉल्व हो जाएगा। दूसरी दवाई है एनाकार्डियम। एनाकार्डियम 30 पोटेंसी में सुबह और शाम को लेनी चाहिए, इंशाल्लाह इनका अल्सर अगर हुआ वो भी ठीक हो जाएगा, इनको पेन भी नहीं होगा। ठीक है, डॉक्टर साहब ने 2 दवाएं आपको बताई हैं, वो आपने इस्तेमाल करनी है। ये चाय आपकी ठंडी हो गई है, जी, बहुत मजे की चाय थी। जी मैं ठंडी चाय पीती हूँ, वैसे अक्सर लोग मैंने देखे बहुत गर्म चाय पीते हैं। देखिए चाय गर्म अच्छी और नहीं, वैसे अगर हम तिब्बी लिहाज से देखें तो ये ज़्यादा गर्म चाय जो है ये नुकसानदेह है कि नहीं है? जाहिर है बिल्कुल नुकसानदेह है। अगर आप बहुत ज़्यादा हाई टेम्परेचर यानी 100 डिग्री पिए हो तो आपका मुंह जला दे। सही बात है, इसीलिए तो मैं ठंडी करके पीती हूँ। इतनी गर्म तो नहीं है ठंडी जी। तो खैर जी, कुछ चीज़ें ऐसी भी होती हैं जो हमारी आदत होती हैं हमारे खाने पीने की। तो अक्सर मैंने लोगों को देखा है कि वो बहुत ज़्यादा गर्म चाय पीते हैं, मतलब जैसे अब देगची जो है चूल्हे पे है, उबाल आ रहा है चाय में और उसी वक्त डाली कप में और पी गया। अक्सर उधर ना हम सवात में होते हैं, सवात में मौसम बहुत ठंडा होता है, तो जब वो चाय पतीले से कब तक जाती है और फिर ऑफिस पहुंचती है ना, वो बिल्कुल ठंडी हो चुकी है, ठंडी हो जाती है। तो नहीं, इसके अलावा मैंने खुद मतलब कई लोगों को ये चीज़ देखा है। और मज़े की बात यह है कि जो लोग बहुत तेज़ चाय गर्म पीते हैं उनको मैदे का भी बिल्कुल प्रॉब्लम, मैदे की जलन है जी, ये वो। तो फिर मैं 1-2 लोगों को मैंने जब देखा तो मैंने कहा जी आप इतनी उबली हुई चाय पीते हैं और फिर आप कहते हैं कि जी मैदे में जलन है। तो यही कुछ चीज़ें होती हैं जो हमारी तकलीफ में इजाफे का बायस बनती हैं। खैर यहाँ पे टाइम हो गया एक छोटी सी ब्रेक का।